जय जोहार संगवारी हो, आप मन के दोबारा स्वागत है हमारी अद्भुत, अविश्वसनीय, असोचनीय, अनंत कोटि, ब्रह्म कोटि, अष्ट कोटि, सप्त कोटि, काबर बनबे करोड़पति गेम शो मा। संगवारी हो, चलो हमर खेल ला आगे बढ़ाथन। हमर पहला राउंड है लैला मजनू गोठियाथे रात मा, पेट नहीं भरे केवल बात मा, अउ चांद अउ सूरज नहीं रह सके एक साथ मा। आवो देखथन मोबाइल तेज चलथे काकर हाथ मा। त पार्टिसिपेंट अपन अपन मोबाइल ला अपन हाथ में निकाल लो। दर्शक अउ सब झन, आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब तो कर डरे हो, फेर बेल आइकन अभी तक नहीं चपके हो, तभे तुमन ला हमर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले नहीं मिले। आप मन ला करना का है, बस मोबाइल निकालना है, वो हमर चैनल के बेल आइकन ला चपकना है। जेन ह सबसे पहले चपकही, वही ये राउंड के विजेता है। आप मन के समय शुरू होथे अब। अरे, इहाँ त नेट नहीं चलत का? मोरो नहीं चलत। भाई। कैसे करबो? कैसे करबो, बता ना। कैसे करबो? ओ हो हो हो, कैसे करबे? बड़ा दुख वाला बात है। हमर भारत में सब मोबाइल कंपनी स्पीड के नाम से हमन ला ठेंगा देथे। कोई चिंता वाला बात नहीं है, हमर मन करा ओकरो इलाज है। मैं अभी चुन के बता देता हूँ। अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, 80 90 पूरे 100, 100 में लगा धागा, चोर निकल के भागा। हमर ये राउंड के विजेता है सूर्या। ये जीत गया। या! वो जीत गया। साला दो घांव हो गया यार, हम साला जीतबे नहीं करन। सूर्या जी, आ जाइए, आ जाइए, मंच पर आ जाइए, मंच पर आ जाइए। तो कैसे लगत तोला हमर ये राउंड में पहुंच के? एकदम अलकरहा गजब टाइप लगत था। तो चल खेल आगे बढ़ाथन और गजब लगी, चल। आइए, आइए, बैठिए, बैठिए, बैठिए। ओ डाल दो, ये मोर सीट। इधर बैठिए, इधर बैठिए। खेल ला आगे बढ़ाए से पहले हमन आप मन ला थोड़ा गेम के नियम, कानून, संविधान, विधान समझा देथन, जो इस प्रकार है। ठीक, सीधा खेल ला चालू करना यार। जरूरी है बताना, पिछली बार नहीं बताए रहे। तो संगवारी हो, एकर पहला नियम है, हमन अपन मन मर्जी से तोर से कोई भी सवाल पूछबो, जेकर बर तोला चार ठन ऑप्शन मिलही, वो चारों ऑप्शन में से तोला एक ठन सही जवाब देना पड़ही। अउ अगर ते कहीं फंस जाबे, तो तोर बर चार ठो लाइफ लाइन है। पहला है 50-50, दूसरा है ऑडियंस पोल, तीसरा है फोन अ फ्रेंड, और चौथा है हमर एक्सपर्ट एडवाइस, जो वहाँ बैठे है, ओकर से आप अपन फंसे हुए जवाब ला पूछ सकते हो। एक्सपर्ट एडवाइस में हमर साथ आके जुड़े हैं महोदय जी सरपंच, जेन हा ओ दरी हमन ला सवा काठा धान दे रहिसे। ओकर बगल में बैठे हैं पुराना भूतपूर्व विजेता जय वर्मा जी, अउ ओकर बगल में बैठे हैं मनोज, जेन हा बधिया चरावत रहिसे अउ ठलहा घूमत रहिस, त हमन लाके ओला बैठा दे हन। साहब, मैं जाती बैठा। अरे, तो ते हा ओती काबर बैठे हस? एती बैठ ना। ओ, ये कोन हरे? अरे, मैं ओती गे रहे हूँ तो एक झन वो बैठे बते ना, पटकू डाल के उमर अपन जगह पकड़ा ले हो। हे, हे, उठ, चल, चल हट यहाँ से। बैठन दे मनोज जी ला। हाँ जी, हाँ जी, वहाँ बैठिए, बैठिए। कंझट कर देथे माँ कसम खेल खेल के। ते सरपंच कैसे आ गे यार दोबारा? तो कंझट नहीं लागे? मैं है ना, अमिताभ बच्चन के बहुत बड़े फैन हूँ। देख ना, ये दे चश्मा भी ओकरे असन बनवाए हवं। हाँ, ये दे आँखें नहीं रहा है। हाँ, ये दे। हाँ, ते काबर आहे इहाँ गा? मोला ना 1 करोड़ दूहूँ कहिके पाँच ठन मेघना बीड़ी दे रहा है भाई, भगवान कसम, ओकरे बदला ले बर आए हँव। तो झांटे हटा ना यार, ते किसे आगे जी? हाँ। अरे यार, मैं हमर गांव कोतवाल है ना, अमिताभ बच्चन बने के देखे ला भैया। अरे भाई, तुंहर मन के बातचीत खतम हो चुके, तो मैं हा अपन सवाल जवाब चालू करूँ भाई। कंझट है भाई, एकदम कंझट। आवा लूडो खेलथन, लूडो। तो अपन काय? अपन गोटी चल। मोला नहीं आवे लूडो यार। गेम ला आगे बढ़ाथन। प्रस्तुत है हमर गेम शो के पहला प्रश्न हमर कंप्यूटर स्क्रीन पे। तोर नाम है, ठीक है? तो हमर पहला सवाल है, मान ले ते हा कोई मीटिंग में बैठे हस अउ ते गुटखा खावत हस, खात खात तोर मुंह पूरा भरा गे, त ते काय करबे? एकर बर तोर करा हे चार ठन ऑप्शन। पहला ऑप्शन हे ते उहीच मेर थूक देबे, दूसरा ऑप्शन हे ओला गटक जबे, तीसरा ऑप्शन हे ओला मस्त बने असन झिल्ली में भर के जेब में रख लेबे, चौथा ऑप्शन हे मस्त बने आराम से ओला चगलत रहिबे अउ कोंटा कांटा मिले के इंतजार करबे। हैं? जवाब दीजिए। काबर रोवत हस? बताओ, बताओ, बताओ। 2 घंटा हो गया गुटखा नहीं खाया मैं। मतलब तेहा गुटखा खात हस? नहीं साहब, बहुत भारी नुकसान करथे। एक हफ्ता पहिली छोड़ देंव मैं तेकर सेती। जब तेहा गुटखा खाबे नहीं करस, त काबर मंगवात हस? अरे वो का है ना, दूसर के पैसा खाबे ना त नुकसान नहीं करे। अच्छा, हमन ला तो पता ही नहीं रहिस। चल ठीक है, मैं जब तक तोर बर गुटखा मंगवाता हूँ, तेहा ये सवाल के जवाब दे। तो ये प्रश्न है ना साहब, भारी लॉजिक वाला है। पहली ना मैं कोनो में भी पच पिच मार देवत रहे हूँ, फिर ये जब ले ना स्वच्छता अभियान आहे, देखथे तो कोनो न कोनो मोला भाषण पेल देथे। ये तोर दूसरइया ऑप्शन ला घलो करके देखा साहब, फिर काहे ना गटकबे त गला मटकथे। तोर ये तीसरा ऑप्शन ला ना साहब, घलो मैं करके देखे रहे हूँ। गठिया के थैली में धरे रहे हूँ, फिर मोर मितान आइस त गला मिल परे हूँ। दुनों झन के कुर्ता लाले लाल। तो मोर ख्याल से इहू गलत है। 25 चौथा, ये चौथा छहरा है, बीच में ताला लगा दे। तो चौथे ऑप्शन को लॉक कर दिया जाए? लॉक कर दिया जाए, कर दिया जाए। एक बार और सोच ले। लॉक कर दे, ताला लगा दे पूरा। चलिए, सूर्या जी कह रहे हैं कि चौथा ऑप्शन हो सकता है। कंप्यूटर जी, चौथा पर ताला लगा दीजिए। ओहो हो हो, सूर्या जी, बहुत बड़ी गलती कर दी आपने। तोला थोड़ा सोच समझ के जवाब देना रहिस हे। ये आपने का कर दिया? डी बिल्कुल सही जवाब है। पहला सवाल सही है आपका। तो दर्शकों, हमारे सूर्या जी ने पहला सवाल का जवाब बिल्कुल सही दिया है। तो चलो हमन बढ़थन अगला प्रश्न के ओर। खेल में आगे बढ़े से पहले दर्शकों, हमन आप मन ला एक वीडियो दिखाना चाहत हन, जेन ला हमन सूर्या के पहचान करे बर बनाए हन, काबर कि ओकर करा अभी आधार कार्ड नहीं बने हे। तो जेकर भी आधार कार्ड नहीं बने हे, आप मन बनवा लो, हर जगह लिंक करे पड़थे। तो प्ले करथन ये वीडियो। हमर सूर्या ह एक छोटे से गांव से आए हे। ये हरे ओकर घर, जेन ह ए दरी के आंधी अउ पानी में भोसक चुके हे। ये मोर घर नो है। अरे भाई, थोड़ा ठंड रख, तोरे घर हरे। देख, आगे देख, आगे देख, वीडियो देख। ये हरे सूर्या के बचपन के फोटो। ये बगल में नंगरा खड़े तेन हे। इतना गरीब रहिस हे कि एकर करा पहिने बर छोटे से चेंदरा कपड़ा भी नहीं रहिस हे। अउ मैं गरीब घलो नहीं हूँ। वीडियो ला पूरा तो देख पहली, बनाए हन, थोड़ा मेहनत लगे हे, ओला देख। ये ह जब नाने कुन रहिस हे, तभे एकर दाई ददा मन सिरा गे। मोर दाई ददा जिंदा हे, तुमन काय काय झूठ लबारी चलावत रहित होगा। अरे भाई, वो का है ना, टीआरपी बढ़ाए बर हमन ला ये सब चलाए ल पड़थे। दर्शक मन इमोशनल होके ही चैनल ला देखथे, तो करे ल पड़थे, समझ। बेचारा ह अपन पेट काट काट के चारों झन के पालन पोषण करिस हे। सूर्या ला अपन घर घलो बनवाना हे अउ चारों बहिनी के बिहाव घलो करवाना हे। बड़ा करलई हे। ओह, बहुत दुखद कहानी है आपकी। तो दर्शकों, जैसा कि आपने देखा कि सूर्या जी कतना गरीबी और बेबसी से लड़ झगड़ के यहाँ तक गरम कुर्सी तक पहुंचे हैं हमर, तो एकर जीतना बहुत जरूरी है। चलो, गेम ला आगे बढ़ाबो, हमन चलथन अपन प्रश्न की ओर। अगला सवाल है, अंडा का हरे? ऑप्शन है एकर, ऑप्शन ए है अंडा वेज हरे, ऑप्शन बी है ये हा नॉन वेज हरे, ऑप्शन सी है दोनों हरे, और ऑप्शन डी है हमन ला का लेना देना, हमन ला तो खाए से। मतलब हे? कैसे भाई? तो जवाब जल्दी दीजिए। तोर ये सवाल तो एकदम, एकदम सरल हे साहब। एकर जवाब तो कोनो कनवा कुकुर दे दिही। दीजिए आप। एकर जवाब तो मैं यूं, यूं, यूं। बताइए। अइसने। जल्दी, जल्दी। एक्सपर्ट हो, बतावा तो। वो सूर्या भाई, मोर हिसाब से वेज हरय। नोहे, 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 नॉन वेज हरय। अरे वेज हरय ना। नोहे ना, नोहे ना। अरे भाई, ओकर काटे से ना तो खून निकलय, ना ककरो हत्या होवय, तो वेजे होही ना। नोहे, नोहे, देख सूर्या, एक दिन ते मैं ढाबा गे रहेन, त वेटर हा काय किहिस हे, नॉन वेज में अंडा हे कि किहिस नहीं? हाँ, त नॉन वेज हरय। अरे वेज हरय भाई, वेज। नोहे भाई, नॉन वेज हरय। अरे वेज हरय ना यार। सुन, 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 मैं तुंहर मन के नइ मानव, जैक ला मानहूँ, मोर कका के टुरा हे वो। ते मोर भाई अस भाई, सुन, हमन ला का लेना देना, खाए से मतलब। अरे कैसे मतलब यार? भैया? हमन ला काबर बइठारे भाई यार? हैं? वेज हरे मैं बोल देना। नॉन वेज हरे। अरे वेज हरे बोल दे। नॉन वेज हरे। झगड़ा मत करो, झगड़ा मत करो, झगड़ा मत करो, झगड़ा मत करो भाई, झगड़ा मत करो भाई। अरे चप्पल 25 रुपया वाला तइसे लगथे। एला काय करबे? एक ठो मिल जतिस तो मैं शौचालय में रख लेतेंव एला। एक ठो काय करबे? मिल गे, मिल गे तो। होगे भाई। भारी भगदड़ होवत हे। चल। भाग, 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 भाग। दर्शकों, हमर जइसे गेम्स में आप मन देखत हव, बहुत झगड़ा लड़ाई होवत हे। तो आप मन अपन जान ला बचावो, हमन फेर मिलबो अगला एपिसोड में। जब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़। भागो भाई, भागो, भागो।